हेलो, हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदा प्रसाद जी की कथा गौरा गौरी। डोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी ल लानिन गा। शिव जी कथे, "ए काय तेल हरदी?" "ये चिटिया मिटिया ल नी चुपरों में।" "अई तो ये तो नेंगहा ए महाराज।" "नेंगहा ए ना, हाथ ल चुपरा, किस्सा खतम करई, रात भर चुपराए लागथे तेहा।" शिव जी कथे, "रात भर चुपरहूँ?" कथे, "हव।" "ते एक काम करो, भभूत ल लानो।" "त चूल्हा म तो एको-दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे।" "नी पूरे त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय," किहिस ओ। चिता के राख, हमन मर जथे तेल छुआ मानथन। कइसे? कोनो मर जथे तेल देखना पसंद, खुसर उधार लाना तेल देखबे, या एक दिन तो तहूँ मरबे अउ कोनो नी देखही त। सबो झन ल देखे चल लागथे का? अंतिम यात्रा ए ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मर गे तेकर का छुआ जी? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल गे, अउ तत्व मिल गे, माटी हो गे, तेकर का छुआ? कइसे? शिव जी बतात हे, जेकर करम बिगड़ गे तेकर छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जियत जियत जेकर करम बिगड़ गे, ओकरे नाम छुआ हे ददा। खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बड़ा सरस करथे, बकरा ह आगत धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे हो, न तो नहाय नहीं, न तो एक दिन ते बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी ह। दुखई बरस नी करतिस या बदबू करत हे मुंह। एक दिन हमन बरस नी करन ते बदबू आ जाथे। हई? बिना साबुन के नहा देबो त शुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जाता त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छींचबे त घर ले निकलथा। न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। मछरी, मछली ते खखार के थूक दे, लब ले लील दी। अउ नी पतिया ते थूके बर जाबे तरिया म काली। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। कइसे? उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नहीं? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूरा नायडू गा बरहा। सूरा, हाँ? ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतक दूर ले रे सरवानी के एरिया ह कही। मनमाने घूमथे, जेला पाबे तेला खाबे, त उही आदमी ल छुआ माने के शंकर जी बतात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चिता के राख ल लानो, अउ चिता के राख ल तेल हरदी शंकर जी के चढ़ाय लग गे ददा। से तेल हरदी चढ़े लगिस। माता मन अछरा दे जियत। हव, अउ जियत हन ते अछरा नी देबो या कहिके, ए दे, मान लो ये शंकर जी ए, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। ये शंकर जी ए, वो विष्णु ए, ये ब्रह्मा ए, कोन जनी जनगणना म नाम नहीं हे का। उहाँ त कई झन गे रहा। अब मैं कथा पढ़इया हूँ, कोई धर्म काम होथे त पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। 400-500 जम जथे, अउ देबे ते उपरहा हे, अउ का तमाशा थोरे। सगा आथे तेला लुगरा देथा, हैं? कपड़ा लत्ता देथा, तो देवता तोर घर में आए, बिदा नी करबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अरे लक्ष्मी बिना वो देवता झलोक प्रसन्न नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तेल हरदी चढ़े लग गे, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहींच नी करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण, तब मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नी, है नी? हाँ, मंगल हमर डहर अंते तंते जंगल डहर, अंते तंते गवई। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुखही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में, या। तब भियां म गिरत हे त नी बनत हो तेंदू, अंते तंते गाय के नी होय। कइसे? जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू म 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी म मउहा मत पी, लइका के संस्कार मत बिगाड़, बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुहूं ल टार, मड़वा घर में मत रह झगरा करे बर, त मरनी हरनी म नी छोड़े आ जा रहा मन। काकरो दई ददा मरे हे, लोट मंद पिए, अउ पी डारे हे त चुपे नइ रतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दिस। इतना में कैसा हम आएगा वो कोड़ो, पहिली ओला पाट रे, त ओला पाटबो केहे लाई। वो जियत जियत मर गयो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो नशा से मुक्ति पाना है। चलो, चलो, जल्दी नहवा खोरा, बारात जाना है। तब तो नहवाइन खोरइन, अउ पर्रा में शंकर जी ल बइठार दिन, चद्दर ल तोप दिन गा। ढेड़हिन सुवासिन मन कथे, "आन्या नचाबो।" कथे, "तोर बबा सकबे, बुलडोजर असन हे ते।" छे सात झन झुलना झुलाथे, तोला झुलना झूले ला, तोला झुलना झूले नइ आवय री, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। ऐसे करके, ऐसे कोचक दे बाबू किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। से लौठी धराए रथे नी। शिव जी सिंगार पसंद नइ हे दादा। हाँ। अउ भभूत ल चुपरिस, अउ भभूत ल चुपर के बागंबर बड़े जान पहिरे हे, अउ में बड़े जान सांप ल लपेट दिस, पुछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दोकहा कहात हो। सांप के बेल्ट बना हे, घुटवा म सांप, गला म सांप, हे नी, दूध के चंदा, जटा म गंगा, अउ मउर बनाई ते का के, जटा मुकुट अहि मउर संवारा। सांप के मउर, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़ पार छोले ल जाबे, तब वो निकलथे, सोन चांदी ल जादा चमकथे वो। अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, त अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन, राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दिन। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो अइसे वाला मउर बांधना, अइसे, वो तो गाना बने हे वो। तब पहिली गाना राम बर रहा, अब के गाना ह काम बर होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली पति बर घलो गाय ना, ते भगवान ऊपर समर्पण रहय गा, एकरे सेती भगवान जल्दी दया करे। आजकल हमन काम बर गाना गात हन, पहिली गाना हे नी, सबो झन गाव, अउ जे ताली नइ बजते ते जान डार एकर घर वाला सन नइ पटे एकर कही। अगल बगल देखो, ये पति के गाना हे, अउ जे नारी नइ गही नी समझ जे एकर सन नइ पटत हे यार, ठसत नइ हे। अगल बगल देखो, अउ जे मन नी बजही तेल खड़े करो, मैं जहूं ओकर घर मनाए बुझाए बर। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। नी बजही तेल देखो अगल बगल ला कहा। अउ बतइहा ए धार, हमर धार। तुम ही में दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज तैयारी करे लग गे। सांप के मउर बांधे हे ददा, ओतकी जुवार देवता मन सब आत हे बराती, अपन अपन वाहन सजा के बरात पहुंचे। जगह म आथे बरात जाबो शिव जी के कहि के। बोल दुर्गा मैया की जय। शिव जी राख ल चुपरे लग गे, शिव जी सिंगार पसंद नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल के सब दूल्हा मन ल देखबे ना, वो 17 घांव शेविंग करवाही वो। बराती लेगे रथे, अउ ऊंचे अउ रोकबे तब बरघाही कही। कइसे? शिव जी भभूत चुपरे हे, देवता मन आके देखिन कथे या, हमन अतक सुंदर पहिरे हन यार, अउ जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सहिन दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अतक सुंदर पहिरे हन, ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी ल कथे, देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सहिन दिखत हे। विष्णु जी देखिस कथे, ओ जकहा बूता हे ना, छोड़ो, तुमन बने पहिरे होते, अलग रहो जी कहि दिस। अउ अलग रहो कहि तेल शंकर जी सुन डारिस। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता अन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो कि हमन लइक ला हम बलाबो। तब तो ओ भृंगी नाम के बाजा टेड़े लग गे। भूत परेत हे ते मन ला नेवता दे लग गे। काकरो मुहूं नइ हे, काकरो मुहूंच मुहूं, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगुल टेटकू, ते कोनो मोट डांड, काकरो मुहूं आघू डहर, त काकरो मुहूं पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेट रिहिस होही वा। अउ भूत मन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे," कहिके तैयार होए लग गे ददा ओमन। "चलो शिव जी के बरात जाबो।" अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा धरे हे ओमन। मइनसे मुड़ी के टाड़ानांग टिड़ीनिंग अलग स्वर के, अलग-अलग स्वर के मइनसे खोपड़ी के ओमन तबला काठा बनाए। टाड़ानांग टिड़ीनिंग, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस। फूट जाही त नान लेबो उनके। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले एकर चिकारा, चें-कों रे-कों रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो तिहिंचे कोड़बो।" सब गांव तो मसान गड्ढा हे किहिस वा। चलो, तब अब तो भूत परेत मन पहुंचे लग गे ददा। के भूत मन आके देखिन, भूत मन कहे लग गे शिव जी ल, भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा। कथे, कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह किहिस वा। प्रेतराज, शंकर जी भूत परेत के राजा हे। कहे लगे, चलो। ओतका ल देख डारिस विष्णु जी गा। विष्णु जी कथे, या, यहू मन जही जी बरात। ओ भूत मन ला देख के विष्णु जी कहे लगे, यहू मन जही जी बरात? कथे, हव महाराज, अब बलाए थे। अरे ये मन जही त तुंहर तहलका मच जही। कइसे? कहाँ कुहाँ कथे, काकर मान सम्मान करही? एक काम कर नारद, कथे, काय महाराज? शिव जी ल जा, अउ कहि देबे, भले नेवता म नेवत डारे हे त नेवत डारे, लेकिन बरात एमन नइ लेगन कहि कहाथे कबे, जा। नारद दोनों डहर के सटका हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद जी पहुंच गे शिव जी करा, हर हर महादेव। आव, आव नारद, आव। कइसे आत हो? कथे, एक निवेदन हे महाराज, विष्णु जी भेजे हे मोला। कइसे? भले भूत परेत मन ला नेवता बला के नान डारे हस, बला डारे हस, लेकिन बरात एमन ला नइ लेगन कहाथे गा, किहिस गा। शंकर जी कथे, अरे, तुमन जइसे नेवता म आहो, तइसे यहू मन नेवता म आए। अतिथि देवता के बरोबर हे। अउ एमन ला मैं बला डारे हंव, अब बरात नइ जाय कथस, तब कइसे बनही? उसने विष्णु जी के आडर हे महाराज, एमन ला नइ लेगन कहाथे, देवता मन जाबो कहाथे बरात। भूत परेत मन रोए लग गे, मालिक, जब हमन ला लेगनाच नइ रहिस ते काबर बलाए, हमन मसानते गड्ढा म सुते रहते। इहाँ बरात जाबो कहिके हमन वहाँ बाजा रूंजी सरी धर के आ गेन, अउ इहाँ आथन ते हमन ला देख के हमर तिरस्कार होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, शिव जी कथे, "ए नारद, कइसे? जइसे देवता मन सम्मानी हे, तइसने मोर बर यहू मन सम्मानी हे भई। कइसे? अब बरात जाहूं, त ये मन ला साथ में लेगहूं।" कथे, "विष्णु जी उसने कहे, महाराज, नइ लेगन कहे।" त एक काम कर ना यार, कइसे? ए शादीच ला कैंसिल कर दे, तमाशा खतम कर। शादीच ला कैंसिल कर दे, अउ दूल्हाच नइ जाही बरात, तब ये मन काला जाही, अउ देवता काला जाही? खतम कर तमाशा ला। जब मतभेद हे, तब शादी करे से का मतलब हे? एक तो मैं शादी नइ करों कहत रहेंव, अउ तुही मन धर बांध के, कर्जा करके, वहाँ खर्चा करके शादी बर तैयार करेव। अब मैं नेवता नेवते हंव, तेला नइ लेगों कथो, तेकर ले मैं नइ जांव बरात, शादी ल कैंसिल कर। वो दुल्ही अब्बड़ सुंदर होही, त ओकर ले सुंदर छोकरा खोज डारहूं, जाव। देवता मन हाथ जोड़िन गा, ए बबा, ये बनत काम ह बिगड़त हे यार, ये नइ जाही त शादी नइ होय, शादी नइ होय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, वो नइ मरही त हमन ला दुचरही। कइसे करबो? फेर आगे नारद ह, कइसे? वो तो शादी ल कैंसिल कर दो कथे गा। कोन ह जी? शंकर जी ह। का बात? वो तो जहूं ते उंकरेच मन सन जहूं कथे बराती। अइसे किहिस शिव जी, शादी ल कैंसिल कर दो कहाथे। विष्णु जी ल कथे देवता मन, कइसनो करके बना महाराज, नइ त मार के मारे हमर फोकला छांट दिही। हे नी, ओकरे शादी होही, ओकरे लइका ही ते ओला मारही, ओकर मरइयाच नइ हे त हमन ला मारही वो। विष्णु जी कथे, ले ठीक हे, वहू मन जही, लेकिन हमन देवता मन अघवा के जाबो, हमन अघवा के जाबो, ओमन पाछू आही कहिके बता देबे जा शंकर जी ला। फेर आगे नारद ह, हर हर महादेव। भूत मन देखे, ए फेर आगे यार, ए लिट्टी वाला ह, ए आथे अउ काम ला बिगाड़थे। फेर काबर आए, सुनो त रे कहात भूत परेत मन। फेर नारद अइस, हर हर महादेव। कइसे आगे जी? लेगबो कहाथे महाराज कि भूत मन के जीव म सांस आगे, हाँ। लेगबो कहात कहात बइहा कहात भूत मन, लेगबो कहाथे बराती, लेकिन, लेकिन किहिस तहन फेर सट ले होगे गा। कइसे लेकिन कथस नारद? नहीं, देवता मन अघवा के जाबो कहाथे, ए मन ह पाछू आहू, त मतभेद तो होइच गे का? एके संघरा जाबो कती ते बात अलग हे। देवता मन अघवा के जाबो, अब ये भूत परेत मन पाछू म रही। शिव जी समझ गे, तेकर ले एक काम करो नारद, कइसे? तुमन जम्मो देवता मन अघवा के जाहू, अउ उहाँ रसगुल्ला खात रहू, जाव। अउ ते ह कथे, मैं इंकरे मन सन आहूं किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। मैं इंकरे मन सन आहूं, अइसे कहि दिस गा, नारद फेर जाग कथे, वो तो गड़बड़ होथे गा। कइसे? वो तो देवता मन अघवा जाहू, उहाँ नाश्ता करत रहू कथे। अउ शंकर जी ह कथे, मैं तो उंकरे मन सन आहूं कथे। अरे काकरो सन होय जही तो, तब बरात कामे जही शंकर जी ह। कथे नादिया बइला म, त वो तो रेंगत ले पोहा जही बइहा। ए नारद, एक काम कर, कइसे? ते जा ना, शंकर जी ल कबे कइसे, मोर गड़ूर में बइठी। अब मोर गड़ूर में बइठी त वो भूत मन सन थोरे रही, वो तो गड़ूर उड़ही। अउ अघवा के दूल्हा चल दिही। अइसे कहिके दिमाग लगा हे विष्णु। नारद जी ल फेर भेजिस, जा बता देबे उसने, मोर गड़ूर में बइठी कहे। फेर आगे नारद हा, फेर आगे जी। कथे नहीं, अउ संदेश भेजे हे महाराज, कइसे? अब ते दूल्हा बनबे गा। अउ दूल्हा बनबे त कइसे? गड़ूर में बइठबे। काकर? विष्णु जी गड़ूर में दूल्हा आते हैं। अउ वो सब देवता बरात जात त गड़ूर में बइठ के जाबे। नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चढ़त रहे, अब आज बरात जाए बर दूसरा किराया करत हे, अइसे कहिके नंदी रोत रहा, तेला शंकर जी कथे, "चुप रह, मैं कहे हंव का जाहूं कहिके?" वो मन प्रस्ताव राखे, चुपे त रहे रहा। नंदी फेर आंसू ल पोंछ डारिस गा, चुप रहे रहा, चुप हो गे। का कहे नारद? कथे, गड़ूर में बइठ के जाबे महाराज। तुमन कइसे गोठियाथो जी देवता मन? गड़ूर अउ सांप के पट्ठे। हैं? अब मोर कर सांप डेढ़ू वाला में हे। हाथ घुटवा म सांप, गला म सांप, घुटवा म सांप। ये बागंबर कसा हे ते सांप में कसा हे। अउ गड़ूर रही ते सांप भाग जाही त बागंबर ल ते संभालबे। तमाशा गोठियाथस। कइसे? ये बागंबर में कहीं किलिप फिलिप वहाँ नाड़ा वाड़ा थोड़े लगे हे ददा, वो सांप में बंधा हे। अब वो गड़ूर रही त सांप अपन प्राण ला देखही धुन मोर बागंबर ला देखही, बता कइसे? नी जमे, वो गड़ूर में तुमन बइठो जाओ। त ते कामे जाबे? कथे, हम नंदिया बइला म जाबो जी की। वो आधा सांस लेत रहे ते पूरा सांस ले लगे नंदी। हाँ, जम गे ददा कही। त गा, ओतका दिन ले नंदी सेवा करे हे। अउ असली के दिन में वो नी बइठी तब गड़बड़ नी होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, मैं नंदीच में जहूं भइया, वो गड़ूर वड़ूर में अपन अपन वाहन में तुमन जाओ बरात। ए दे। अब देवता मन तैयार होए लगे ओती, एती भूत परेत मन ल जोशिया गे गा। ये देवता हमन ल कमजोर समझथे रे। अच्छा बाजा बजा रहूं कर बाजा दब जाए कहात। हाँ, ये मन मृदंग वाला हे। त गा, तना ना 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 ना। मृदंग बजाथे मन, देवता धामी मन, हाँ, घितिन्ना ना, घितिन्ना कहाथे मन। अब ये तो हाड़ा वाला हे, कहाँ के ना घितिन्ना? इंकर शुरू होइस बाजा, उंकर बाजा ल दबाओ रे। हे नी, टेंशन नी होगे गा? देवता अउ भूत में, उहीच मन बने बजाथन कथे, हूँ मन बजाबो उनकी। त गा, भूत मन बजाथे त तहूँ मन ह नी बजाओ, मइनसे मन ह। शंकर जी के बरात जाना हे, सब ल बजाना हे, ताली बजा के, हे नी, हाथ ऊपर कथे, वो सेल्फी ले होते मन, उहाँ खोली म जाल कइसे जाने हो? भुला जाही कई झन कबे, ये कंप्यूटर हे, मैं देखथों तेल नी भुला मैं। नांग टिड़ी निंग ठर्रस ठर्रस टेकू रेक रेक कही। अउ रेतिन हाड़ल गा, एमन बजात रहे देवता मन। ता धिन इन्ना ना धिन, कहाँ ता धिन इन्ना हो? वो तो रेते वाला ए। भोला के बराती हो, टाड़ा नांग टिड़ी निंग ठर्रस ठर्रस चेको रेक। वो जोर से ठेसे आऊ। फूट जाही त अउ नान लेबो कही। हे नी? अउ मृदंग फूट जाही त, वो तो 3 दिन बिना नी छवाए। अउ ये हाड़ा उद्दे फूटी, उद्दे नानबो। हे नी? बाजा ल दबा दिन गा, देवता मन कथे, "वो तो नी चलत भइया हमार।" त गा, उहाँ बड़े-बड़े संगीतकार रहा, तिकर मन के बाजा नी चलिस ददा। उहाँ तो भोला के बराती हो, टाड़ा नांग टिड़ी निंग ठर्रस ठर्रस, तीन-चार घांव ठेंस दे जा। ओला ताल से का मतलब हे, बिगड़े त बने। हे नी, अनुराग मत बिगड़े बाबा, राग भले बिगड़ जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये भूत परेत मन ला राग से मतलब नहीं हे ना, वो मन ला भगवान के अनुराग से मतलब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोला स्वर वर से कोई मतलब नहीं हे, ना स्वर हे ना, हमन ला गाय वाय नहीं आय, लेकिन तोर बरात में आ गे हन कहिके भूत मन। हव, भोला के बराती हो, टाड़ा नांग टिड़ी निंग ठर्रस ठर्रस चेको रे, शुरू करिन गा। त जेमे अनुराग रथे नी, वो संगीत कभी बिगड़े नी। हाँ, वो मन शुरू करत हे, हमन संगीत वाला अन कहिके, धितिन ना, ना, धितिन ना, कहाँ का ना धितिन ना? नहीं चलने वाला। अरे अनुराग कर, राग के कोई महत्व नहीं हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कर समर्पण भाव हे, ओकर ले बड़े अउ भाव नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। जतका गलती हे ते सब ला क्षमा कर दे महाराज, मैं तोर शरण में कहबे तेकर ले बड़े अउ तपस्या नहीं हे दाई ददा। हाँ, इही सब ले बड़े तपस्या हे शरणागति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भूत मन शरणागति होगे, देवता मन, हमन देवता अन कहात, अउ भूत मन तिही बलाय हस महाराज, त हमन आए हन दीन भाव, अउ दीन भाव ला शंकर जी चाहे कोई भी देवता हो जल्दी स्वीकार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे बराती आघू में देवता मन, अउ नांदिया बइला सजिस नहीं, त शिव जी निकलिस गा दूल्हा बने रहते। अब बइठिस शिव जी ह, त आन दिन आघू डहर मुंह करके बइठे, नंदी के मुंह डहर। आज दूल्हा बने त कति बइठ गे, नंदी के पूछी डहर मुंह करके बइठ गे, उल्टा। नारद जी आके देखथे, आन दिन तो एतू मुंह करके बइठत गा, अइसे कइसे बइठत हस आज? शिव जी कहे लगे, देख नारद, आन दिन बइठों त संसार ला देखे बर जाओं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आन दिन बइठों ना नंदी में, त नंदी मुंह रहय ती डहर बइठों, त संसार ला देखे बर जाओं। आज ससुरार जात हूँ, त ससुरार ला नहीं देखों, हम हमर घर दुआर ला देखत जाबो किहिस ओ। शिव जी संदेश देत हे, अरे शादी होत हो ना लड़का मन, त वो लड़की पक्ष कतको, हाँ, धनवान रहय, कतको अमीर रहय, ओकर, है नी, चीज बस में तोला लालच नहीं होना चाहिए। ते अपन घर दुआर में ध्यान दे। शिव जी के संदेश उल्टा बइठे कारण हे। शिव जी अइसे उल्टा बइठे ते काबर? आन दिन संसार ल घूमे बर जाओं त नंदी के आघू डहर मुंह करके बइठों। आज ससुराल ल देखे बर जात, त ससुराल ल नहीं देखों, मैं अपन घर दुआर ल देखहूं, है नी? हम अपन घर दुआर ल देखत जाबो। ओ मन हमला देखे जी, हम ह नहीं देखन ससुराल ल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी बइठे हे अउ चले लग गे दादा। अब देवता मन पहुंचिन उहां बराती, त आघू म देवता मन रहय, गांव के मन स्वागत कर, वहा दे दूल्हा बड़ सुंदर हे रे कहात। आघू म इंद्र रहय, है नी, इंद्र। अउ इंद्र ल देखिन गांव के मन, आगे गा जोरदार हे बहिनी दूल्हा हा, पांव परिस इंद्र के, प्रणाम महाराज, कथे खुशी रह, तिही दूल्हा अस गा, कथे, सोच समझ के बात करो। त तिही दूल्हा अस का गा, कथे नी हों, त कोन आ? दूल्हा के नौकर हों किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दूल्हा नी हों, दूल्हा के नौकर हों। गांव के मन कथे, ए बास रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। ओमन अनुमान लगात हे, दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही दादा। फेर आगे बढ़िन, त बीच में विष्णु जी, हाँ, चतुर्भुज, गोरा नारा, ओला देखिन, बस इच होही यार दूल्हा का, दूल्हा ला देखे नहीं। विष्णु जी ल पांव परिन, प्रणाम महाराज, कथे खुश रह, तिही दूल्हा अस गा, कथे नी हों, त ते कोन अस, कथे दूल्हा के दोस्त आंव किहिस ओ। गांव के मन कथे दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। फेर आगे बढ़िन, फेर आगे बढ़िन त वो चरमुड़िया ब्रह्मा जी रहय गा, दाढ़ी माढ़ी सब पाक गे हे, वेद पुराण धर के वो खड़े हे, ओला पांव परिन। गांव के मन सोचथे, आघू म रेहेंव किहिस ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस हे, अउ ये कोन हे? पांव परिन, ते कोन अस बाबा किहिस गा? काकर? दूल्हा के। ब्रह्मा फंस गे। इंद्र ह ओकर नौकर हों कहि दिस, वो बुचक गे। हैं? विष्णु जी ओकर दोस्त आंव कहि दिस, वो बुचक गे। अब मैं दोस्त आंव कहूं त मोर दाढ़ी पाक गे हे, नी फबे, कइसे करों? ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हों कहि दिस गा। है नी? मैं दूल्हा के ददा हों, अइसे किहिस गा। गांव के मन कथे, वाह रे, दूल्हा के ददा, त ये वेद पुराण ला काबर धरे हस? अइसे किहिस। अरे मैं पंडिती घलो करथों ना। कइसे? अब मोर ले बड़े पंडित कोई नहीं हे, त साखोचार ला हमें पढ़बो जी। काबर दूसरा ल पइसा कौड़ी देबो हम कहा। गांव के मन खुश हो गे, भगवान रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर फादर अतक सुंदर, ओकर डैडी फादर गा, कइसे? अतक सुंदर हे त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, तेला देखबे हो। है नी, एमन अनुमान लगात हे देवता मन ला देख के, लेकिन वो तो विपरीत हे दादा, देवता मन ला विपरीत हे वो दूल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मन पहुंचिन गा, भोला के बराती हो, टड़नंग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेको रे। कते डहर हे दूल्हा, ओ डहर बाजत हे, ओ डहर आत होही कि। जाके देखिन, जे देखे, ते पल्ला भागे गा। भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहत, दिन मान कपाट देबे, जे जियत रही तो बरात ल परघही हो कहत। ता लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहा। अरे आ ना रे, कथे नी आन वो, हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे अब। वो तो जमराज आहे केहे बरोबर। घरो घर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिन, न कोनो शरबत पियइया मिलिन गा। देवता मन कथे, "एकरे सेती हमन ल नी लानन केहेन जी।" ओतका जुवार ले पूछत रहिन, "कते दूल्हा हे, कते दूल्हा हे?" इंकर मन के आय ले त हमन ल कुकुर नी पूछत हे अब। नारद जी ल कथे, "कोई तो उपाय बना दे महाराज।" नारद कथे, "ले ठीक हे भाई, मैं जात हूँ।" हिमांचल कर पहुंच गे नारद। हिमांचल कथे, "काय महाराज?" "अरे देवों में देव महादेव दूल्हा बन के आय, देवता मन सब अतिथि, त स्वागत नी करो जी?" कथे, "अइसने बरात मा नी का, काकरो प्राण छूट जाय के लई।" "अरे कोनो ल लाने, वो देवता हे, चलो स्वागत करो।" का करे डरे बले, शरबत पियइया अउ दरी जेठइया मन गिन। दरी ल जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत हे? एक झन तो ओइसने म झूलत रहा। आ ना कथे, नहीं दंदियात हे, बने लागत हे। वो तो सावन के महीना हे ददा। सरबत पानी दीन, देवता मन ल देखे देखे ल भाय गा। अउ सबो झन पीन, उहाँ ल भूत मन डहर गिन। त जेकर मुहूँ नइ हे, ते आघू म बइठे हे, ओकर मुहूँच नइ हे। अउ मुहूँ नइ हे, ते कऊ मुँह कहिन, विपुल मुँह का हो? भाई, मुहूँ नइ हे, अउ आघू म बइठे हे, लीजिए सरबत का, मुहूँ नइ हे, ते पीही। त वो पार बइठे रहा, तेकर सजरा जल मुहूँ, वो दू गिलास ल धरिस गा। घुसिया गे वो सरबत वाला, "ते कइसे दू गिलास, तोर आँखी फूट गे, एकर मुहूँ नइ हे, नइ देखत हस? एकर बाँटा ल कोन पीही?" "हम पियेंगे जी," किहिस। दू गिलास पी दिस ददा, वो पार अउ बढ़िस त ठुठवा हे। अउ जे जादा हाथ वाला, वहू दू गिलास धरिस, घुसिया गे वो सरबत वाला, "तुमन कइसे दू दू गिलास?" "तेला नइ देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियाहूँ, एक गिलास मैं पीहूँ।" फेर आगे बढ़िस, त एक झन के मुहूँ पाछू डहर, हाथ हा आघू डहर, मुहूँ पाछू डहर। सरबत वाला आइस, "लीजिए सरबत," कथे, मुहूँ तो ये डहर हे, पाछू डहर। वो पार गिस, "लीजिए सरबत," कथे, "वो पार जा ना।" त मुहूँ तो एती, हाथ तो ओती दोकहा, त कइसे पीबे? "अइसे धरेंगे, ए डहर लेगेंगे," किहिस। एक हाँसी एक मरन, उहाँ ल जेवनासा म बइठार दीन गा, देवता मन बने फइन, हे नी? अउ मुहूँ नइ हे ते आघू म बइठे हे। पानी नइ पीते भात ल खाही वो। अब पतरी वाला आइस पतरी पोरसे बर। वो मुहूँ नइ हे त काबर बइठिस गा? तोला जबरदस्ती बइठारे हे दूसरा मन। मैं ह त नइ खाँव भइया, ते बइठ ना, तोला का करना हे? नइ खाबे, झोंकाबे, हमला देबे यार। अइसे कहे। बराती मन उसनेच हे। मोर पेट अच्छा नइ लागत यार, ते बइठ ना, तोला का करना हे? झन खाबे, झोंकाबे, एती पार्सल करबे, अउ का? उसने बूता हे, ओला उसने बइठारे हे, अउ आइस गा पतरी वाला। पतरी पोरसे बर आइस ते देखथे त मुहूँ नइ हे, ये पानी नइ पिए त भात ल काला खाही ददा, ओला पतरीच नइ दिस। वो पार गिस ते सजरा जल मुहूँ, जगह जगह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुहूँ वाला कथे, "ओए, सबो पतरी ल दे।" "सबो ला?" कथे, "हव।" "अब ये मन ला इहाँ ल बाँचही त लेगबे ओती," किहिस। अउ सब पतरी ल जठाइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। 7-7 हाथ के लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन आइन ते मन कथे, "ए भात खाही धुन सुतही दई का?" 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे गा? त उसने मुहूँ हे जगह जगह। अब पोरसइया आइस गा, एक घांव पोरसिस, हे नी, एक घांव पोरसिस त मुहूँ ल अंते कर दिस वो। सब ला उलद डारिस त बस कहत, नइ हे त अउ काला उलदही वो। अउ दार बर गिस, दार नानिस, दार ला उलद के गिस हे, साग के नानत ले दार सन रफा दफा। पतरी म भात नइ, साग वाला आइस ते कथे, "भात नान," कहाथे वो। भात नानिस, साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ये पार अउ बइठे रहय ते मन सब भोकवाय। ये तो खाथे गा, ये मन सब देखत हे। ओकर बाद ओ मन खाइन। शिव जी ल जेवनासा म बइठारिन, शिव जी कथे, ढेड़हिन सुवासिन मन ल, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे महाराज।" शिव जी कहे लगे, "मैं बरी वरी नइ खाँव," किहिस। शिव जी जेवनासा पाइस, ओकर बाद मैना माता दूल्हा के स्वागत करे बर आरती धर के निकले लग गे गा। एक डहर, हव, सखी एती सखी, सात सखी, अउ आरती धर के निकलिस। शिव जी घलोक ओती ल आत हे, गन मन साथ में, सांप डेढ़ो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे गेट में आइस, ओतकी जुवार अंधियार होगे। ये आरती बंदना धरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, अंधियार होथे, वो सांप ल कहाथे, वो जटा म हे तेला, वो सांप ल कहे लगे, "रे, ए सर्प," कथे, "काय महाराज?" "अरे अंधियार होथे, मनी ल उलद, अउ वइसे अंजोर देखा," किहिस गा। वो माता मन आथे तेती ल, मैना माता मन, ये सांप सर्र के उठ गे ददा, अउ मनी ल उगलिस, अउ अइसे अइसे कर दिस। वो सांप ल देखिन ते कहाँ पूजा, थारी मारी पटका गे, पल्ला भाग गे ओमन। लोटा एती फेंका गे, आरती एती फेंका हे, गुलाल बंदन फेंका गे। नारद कथे, "बस, अब शादी कैंसिल हे भइया।" कइसे? वो तो दूल्हा के अपमान होगे यार। ले देख, ओला दूल्हा बना के लाने रहेन, वो तो दुल्हिन के दईच अपमान कर दिस, भइगे शादी नइ होय। विष्णु जी कथे, शिव जी में पावर हे अमंगल ल मंगल बनाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन अमंगल समझत हो ना? अरे शिव जी में पावर हे, अमंगल ल मंगल बना दिही, जा किहिस। नारद पहुंच गे अउ शिव जी ल कथे, "ओ हो हो, बड़ा अपमान होगे महाराज आपके, आपके स्वागत नइ करिस।" शिव जी कथे, "कइसे स्वागत नइ करे? ये तो जोरदार स्वागत करे हे जी हमर मैना माता ह।" कइसे? लोटा के पानी हाथ फेंका हे, हैं? दिया एती फेंका गे, गुलाल बंदन एकर फेंका गे, अउ कइसे स्वागत करही कथस महाराज? कहे लग गे, मैना माता एक लोटा पानी धर के आत रहिसे, अउ खड़े होइस, मोला देखिस, मोर जटा में तो पूरा समुद्र भरे हे, ये तो गंगा भरे हे। हैं? अब एक लोटा पानी में का ओकर अपमान करहूं कहिके लोटा ल फेंक दिस ओ। अरे जेकर जटच में गंगा के निवास हे, त एक लोटा पानी में का ओकर चरण ल धोहूं कहिके मैना माता उही समझ के ओ लोटा ल फेंक दिस। नारद सुकुरदुम होगे गा, ये बबा एकर अपमान होथे तेला सम्मान समझत हे। त चंदन ल कइसे नी लगइस महाराज? त मोर माथा ल नी देखत हस जी, हा दे। रटपटहा चंदन लगे हे तेला। इदतकी एकर नानचन चंदन ल लगा के का करही? ओ चंदन ल देखिस ते, ये तो बड़े जान चंदन लगे हे कहिके चंदन ल फेंक दिस। हाँ, अउ आरती ल काबर नी उतारिस ओ दिया ल? त ए दूज के चंदन नी देखत हस? इदतकी बर तेल के हाथ ले जलही अउ बुझही तेला का आरती करही? एमे तेल लागे न बाती, ओ तो चमकते रथे। है कि नी? एकर सेती ए चंदन ल देख के मोर आरती नी करिस। नारद किहिस नहीं। नारद कथे, एकरे सेती तोला अमंगलहारी कथे महाराज। तब ए अमंगल मंगल बना दिस शिव जी। हाँ, अब पार्वती दाम्पत्य सूत्र जोड़े के तैयारी हो हे। मैना जाके रोए लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? ओ तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता। माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़ के। ये टिपेच में रथे आंसू दई मन के। इही ही किहिते पलल ले बांधा फूट जाय। हमर सोखर्रा पर गे ददा, हाँ, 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 कबे तभो नी निकले आंसू। हाँ, ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नहीं हे त काला रोही। एमन ल ओखी चाहिए। वह तीजा जाथे, तिहां रो देथे। तीजा। अरे कब आय नोनी? कथे, परन दिन आय हों भौजी। बने बने रथस या? कथे, काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारत हे। तीजा गे हते हा, ओ टिपेच में रथे आंसू हा। इही ही किहिते पलल ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू निकलथे त कहां जाथे वो? तुमन ला पूछत हों। अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंहू म आथे ना, अउ मुंहू म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ल चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। हाँ, दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना रोत रहय ओतकी जुवार नारद आगे, मैना जेला तेहा, है नी, जकहा भूता कहाथस, उही तो अजर अमर पति ए, महाकाल ए, तोर बेटी के मांग के विष्णु को जानो। हाँ, अब विष्णु के पिता, है नी, मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, है नी, अरे विष्णु के पिता हम ही बैठे, हमको ही जानो, अइसे कहि दिस गा। अपने कन ले शुरू करिस अउ अपने में घुमा दिस। गांव के मन कथे, "विष्णु के ददा के नाव का तोला का करना हे, साखोचार ल होन देना।" तीन पीढ़ी के नाव बता दिस बिचारा की। नारद कथे, "वाह महाराज, है नी, अमंगल मंगल बना दे, है नी, अउ ददा के तीन पीढ़ी के नाव घलोक बता दे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपने कन ले शुरू करिस अउ अपने कर खतम कर दिस। कहने के मतलब का हे, है नी? वाला हे, हाँ? त आखिरी में सबके ददा में हरों की। ये दोनों जन से काम नी बने, तेला में बनात हों। खतम करना भोस दो, कहल कहाँ जियत रही हो। एकरे सेती ओला महाकाल कथे, हाँ? त गा, सब झन बड़ विचित्र देवता हे ओहा। सब देवता मन हाँसी खुश होही तब नाचथे। अब ये देवता ह घुसियाथे त नाचथे। शंकर जी ह, त क्रोध भर गे ते नाचे के शुरू करथे ओहा। धूम ता ना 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 कहे। अउ दू घांव कूदिस नहीं, सब देवता खड़े हो जाथे। वाह, ते त पहला नंबर के डांसर हस महाराज। तोर असन अउ नहीं, कोनो नहीं नाचे सके। काबर? वो ज्यादा जोर ले नाचही तो धरती फूटही। है नी? अभी कोनो डांसर हे, तेल चल तो 1 फीट गड्ढा करे सकही, ओकर गोड़ टूट जाही, फेर नहीं करे सक। अउ शंकर जी ह एक कदम मार दी धरती नहीं, त फूट जाही, मैं बता देत। एकरे सेती, हाँ, वो प्रथम नंबर के डांसर हे वो। धूम तना, एक घांव कूदिस, सब देवता खड़े हो जाथे। तोर ले कोनो नी नाचे गा, ते प्रथम नंबर हस कहे। एकरे सेती ओला नटराज कथे। नटराज शिव जी, जतका डांसर मन शिव जी कइसे नटराज पूजा करथे नी, त शिव जी बड़े डांसर नहीं ददा। त गा, वो नाच दिही धरती नी बाँचे, है नी? ते निर्णायक हे नी बाँचबे त काला पहला दूसरा कबे यार। कइसे? भाई, निर्णायक मन सब बइठे रही, अब वो नचइया के सब ला देखबे त ते पहला दूसरा देबे, अउ शंकर जी के हिसाब करहूं कबे त तिही नी बाँचा। काला ते ह वहाँ पहला दूसरा ल देबे ते, वहाँ इनामे देवइया नी रहस। त पहला नंबर आगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतिम हे वो। दाम्पत्य सूत्र जोड़ दिन शिव जी अउ पार्वती के, अउ सुंदर धर्म टीका होय लग गे। तब कोन तोर टीका हे? कहाँ घर जात हो? उधर खुसरिन ते मन ला कथे। आही? हाँ। कोन दा होय लग गे बेटी, जा आज ले पहुना हो गे। कर। चले लग गे बराती वापस होथे। शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ गे ददा, जम्मो बराती वापस चले आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल नादिया बइला म बइठारे हे अउ शिव जी चले लग गे आकाश मार्ग से। जय भेंट नी किए जाय, जीवन बसाय जात तेला नशा धराबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विदाई होय लग गे। अब विदा होथे शिव जी अउ पार्वती के, डायरेक्ट शिव जी लेगे लग गे गा। कोन ला? पार्वती मैया ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो जगह पार्वती ल उतारिस नहीं, हाँ, न ओकर संग गोठियाइस नहीं। शिव जी कहे लग गे, पार्वती मैया निवेदन करत हे, आई, ये कइसे ऊँकेन भूँके दई? घरतिया बरतिया भले रहिन ते नी गोठियाइन, अभी दुई दुहन त नी गोठियातिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट ओला लेगे लग गे संस्कार। भाई नारी हो तो जीवन भर बर तोर नारी बन गे का? ओकर पाँव धुर्रा तोरे घर में झरे, तब उन लक्ष्मी कीमत हे। हाँ, आजकल कहाँ पाबे? होटल देखही तो ओकर बबा सर के ब्रेक पड़ जाथे। चल ना नाश्ता करेंगे कही, वहू तो अल्लर हो गे हे रोवई में। चल दई जमाबोन कही वहू। अउ पाँव धुर्रा त होटल में झर गे, तोर घर का झरही तेला बता। उसने बहू ल सास मन गारी देथे, ये दुखही कहाँ कहाँ लागे गा, हमर घर धरता धरेन परता पर। तो टूरा जरहा हे तेला का करही वो? वो तो नाश्ता करवाए। बहू आथे तेकर पाँव धुर्रा तोरे घर में पड़े, तब तो कलश राखे रथन। बहू आथे त कलश नी राखथन वो। या बहू आथे त कलश न राखथो नहीं कथो। ले बेटी ल उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो बना के आथे ते नी उंडाए कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल डायरेक्ट लेग गे, न कन्हो कर गोठियाइस न उतारिस नहीं ओला। अउ डायरेक्ट लेग के शंकर जी, हाँ, बर रुख के खाल्हे में बइठ गे, इसने आँखी मूंद के माला जाप करे लग गे गा। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी हे, न घर न कुरिया न कहीं, न सास न ससुर न ननद न डेढ़ सास, हवे त का बघवा बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ ही हाँव कहिथे हे। बइला हों ओ भाई हों ओ, अउ सांप ह सों भाई सों, अउ कोकलेन ह त गोठियाएच नहीं। कोकलेन बिछी वो, उही ल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथे। वो शंकर जी कोकलेन मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए ते माटी ल कोकमथे। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, ते मोला प्रेम नहीं करत, ते काबर शादी करके लाने? रोए लग गे गा। शंकर जी सन कोई बैरागी नहीं हे, न पार्वती सन कोनो सती नहीं हे। हाँ, कते नारी रही, एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग गे। ये रिमाखुर फोसको तोरा सन कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं रे, कतू हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबोन कही। न कोनो पुरुष नी त्यागे सके, मनपसंद से नारी लाने हस, अउ प्रेम नी करबे त काबर शादी करे? वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही वो। तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कही। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे। शिव जी असन बैरागी नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं हे। हाँ, हमू कसम खाएन, जब तक आँखी नी उघारबे, हमू जाबेच नी करन। अउ ये आँखी मूंद के बइठ गे ददा, नावा नेवा नी नहा हे, तेकर हाथ के पानी नी पीस। आजकल तो जी पर जथे, नावा नेवा नी नहाथे तेकर, हाँ, गोठ बदल जथे। नावा नेवा नी नहाही ते मन गोठियाए, तेला मैं बतात हों, सुने हो तेला कहात। हाँ, नावा नेवा नी नहाही त कइसे कही? ये जी कथे। नावा नेवा नी नहाही ते हमर गाँव में कहात भई। अब तुमन का कहे हो तेला हमन थोरे सुनत रहत बो। हमर गाँव में कहा। नावा नेवा नी नहाही ते उसने कथे ये जी कही। अउ ये जी कही तो नहात रही, साबुन लगात रही ते आ जाही। काय जी कही, काबर वो तो जी पर गे हे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। दूसरा नंबर के को झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल जाथे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी कही, दूसरा गोठ हे वो। नावा नेवा नी मिले, ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, अउ तीसरा गोठ हा, ये वो कही, काय वो। कोनो गांव चल दिस, अब एके झन माताच मन ल देखही त कई झन पूछ देथे, "अरे, अकेली आई हो?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। पति ल हस्बैंड कहाथे, अपन ओकर वाइफ बन गे। हस्बैंड, मतलब आन दिन हाँसत रहिस ते फभत रहिस हे, अब बेंड हो गे हे, नी फभे कही। हसबेंड के मत, बेंड मतलब टेड़गा, उ का बात? हसबेंड कथे, है नी? पहली पहली हाँसे त फभे बहिनी, अब हाँसे त बेंड हो गे हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चौथा नंबर के खतरा हे ददा, नावा नेवा नी, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, हसबेंड वाइफ, अउ आखिरी वाला खतरा हे, ये डोकरा कहे, का डोकरी? तोर तो मुँह ल देखन, तोर तो सूरत ल देखन नहीं भाई कहा। अब एती गाना गात हे, सातो जनम में, तोरे के जनम में कीरा परत हे। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी हस, सात जनम के कोनो रजिस्ट्री हो हे? अगले जनम में का बनबे न का? अरे एक जनम में बने रहा, तब भूल भजो, ये जनम में झन भुलाव ददा मन ला। ये बात हे, 10 साल ले आँखी मूंद के पार्वती रोए लगे, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? आँख से आंसू टपक गे चरण में गा। शिव जी के तपस्या टूट गे। शिव जी कथे, पार्वती, कहीं चीज खंग गे हे वो, काबर रोवत? 10-10 साल ले आँखी मूंद के बइठे, हमला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नहीं करहूँ वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस हो। शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोनो बता सकथे? कइसे? लेड़गी असन मत गोठिया। त कइसे 10-10 साल ले आँखी मूंद दे, त तोला मोला मिला दिस ते भगवान के धन्यवाद करे ल नी लागही? कइसे? का चीज के दुख हे? कथे, 10-10 साल तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे महाराज। 10 साल बीत गे, हम नारी जात कइसे समय बिताएन? अइसे किहिस। शिव जी कथे, का चीज चाहिए तेला बोल। कथे, पिकनिक लेग किहिस हो। हव, नावा नेवा नीन मन उसने, इतिक मन शादी होही ते मन कही, चल ना, पतोरा डेम ला देख के आबो न कही, सही नी? गंगरेल बांध, नी त उड़न खटोला म झपाबो। उसने नावा नेवा नहीं, 15 दिन गुपचुपे खवई ओकर, मैं बता देत। शिव जी कथे, ले भाई चल, सुंदर सुंदर जगह भ्रमण। अउ सबले पहिली पार्वती मैया ला शंकर जी मसान गड्ढा म लेग दिस जा। घुमाए लेगत हे त बने जगह नहीं लेगतिस गा, त मसान गड्ढा म। ओ काकर जरहा लुटी फेंका हे, काकर सिराना फेंका हे, मरे हे तिकर मन के। पार्वती कथे, इहाँ कहाँ नान दे हो? शिव जी कथे, अरे इही त असली जगह ए। अयोध्या जात चाहे मत जास, जगन्नाथ जात चाहे मत जास, कइसे? हाँ, काशी जात चाहे मत जास, लेकिन मरबे त इहाँ आना च पड़थे। एकरे से तेला मुक्ति धाम कथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम मुक्ति धाम हे। ए, ते चाहबे त अउ नी चाहबे त तोल मसान गड्ढा जाना पड़ही। एकर सेती इहिंचे मोर निवास रथे। हव, ते महीना भर मंदिर में पूजा कर शिव जी के, अउ एक रात केवल मसान गड्ढा में पूजा कर, सफल नहीं होही त कबे ते। हाँ, हाँ, लेकिन उहाँ प्राण ल सौंप के पूजा करे लागही भाई। ऊ, ई करत ते कर, कते कर पूजा करबे ते। इहाँ मंदिर में जात हस, ठनन ठनन घंटा बजात हस, हर हर महादेव कहि जात हस, चल तो उहाँ का मसान गड्ढा में उसने। है नी? हाँ, मसान गड्ढा में जोग तपस्या करथे ते मन। अइसे करही नी त का न का हो जाथे। एक झन गुरुजी आय गा हमर घर, अंगेठा में बइठे रहन, नान नान रहन हमन। वो चिकारा वाला, चेंको रेंको वाला आय। अब बइठे पाँव परन, पाँव पर रे, गुरुजी कहाय त पाँव परन। अब पाँव परन लइका लइका रहन त कहाय वो। तुहन मन बर कहींच नी नाने हो बेटा, खई खजाना रे लइका मन कर। त अंगेठा के राख माढ़े रहय तेला अइसे धरे, अउ धरे अउ एल धर कहाय त हमन ठगत हे कहन। राख ल देत ह, धन बेटा कहाय, ते उद्दे गरम गरम परसाद। हाँ, हम खुद खाए हन भाई। त वो सिद्धि मन सब कहाँ के? वो मसान गड्ढा के सिद्धि। तुरंत अइसे चुटकी मारही नहीं त का न का आ जाथे। शिव जी के, महाकाल के पूजा ऊंचे होथे। हव, ते महीना भर शिव जी के मंदिर में पूजा कर, अउ एक दिन एक रात, है नी, कम से कम वो शमशान में पूजा कर। तंत्र मंत्र वाला मन ओकरे सेती त आगी अंगरा वाला हे ओमन, है नी? हाँ, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नीचे मोर निवास रथे महाकाली अउ महाकाल, ये दोनों के पूजा शमशान में जल्दी प्रसन्न होथे। अब जेमन जाना चाहू तेमन जा सकथो, कहात, है नी? अब हमर खेते छ मसान गड्ढा, हमला का।